अस्सलाम वालेकुम, हरियाणवी बैठक के दर्शकों, मैं मिस्टर राव बात कर रहा हूँ। इंडिया के सारे भाइयां ने राम राम, प्रणाम और पाकिस्तान के भाइयां ने अस्सलाम वालेकुम। उधर कोठे के मुसलमान भाइयां ने भी अस्सलाम वालेकुम। नगाणा, रिवासा नगाणा गांव के एक और बासी, राव जमशेद अली, सन ऑफ गफर अली, नज्जू का टोला में से ये भी हैं और इस वक्त ये हरियाणवी बैठक में हैं। इस वक्त इनकी तबीयत तो इतनी नासाज नहीं है, थोड़ा सा पैरालाइज्ड अटैक हो गया था, इस वजह से थोड़े से बीमार रहे हैं। तो इनकी सेहत वास्ते दुआ है और तमाम बैठक से भी इल्तमास है कि वो इसे दुआ करेंगे। और अब हम इनसे हालो हवाल पूछ रहे हैं। अस्सलाम वालेकुम, या अली मदद बाबा जी। अल्लाह अली की मदद। हाँ, क्या हाल है आपका? अल्लाह का एहसान है, मौला करीम का शुक्र है। हाँ जी। जोड़ियाला सरकार ने जाणू हूँ। अच्छा। पीर अहमद यार। जी जी, पीर अहमद यार। और बाकी म्हारे खेत थे। जी जी। टोका के नीचे। जी जी। टोका पहाड़ के नीचे। गफर अली का मैं बेटा सूं। जी जी। नुरिया लंगड़ा। और वली मोहम्मद। जी जी। उलिया, उलिया जिसने कहा करते। जी जी। गफर अली और बहादुर, ये चार भाई थे। इनके भाणजे थे रफ्फू, सफी मोहम्मद और मनीर। जी जी। ये इनके भाणजे थे। जी जी। और नज्जू का पूरा ही पाना एक एक उसमें बैठा था, एक के जगह पे। नज्जू का पाना में सूं। जी जी। बस बेटा, इतना इतना ही याद है जी। चलो नाजरीन, इनको कोई ज़्यादा याद नहीं है बुज़ुर्गों को, और इनकी उम्र भी कोई राउंड अबाउट 70 से 75 साल के करीब होगी जी, अब्बा जी। हाँ, 70। हाँ, 70-75 साल के करीब होगी। तो दोस्तों, आपके लिए ये वीडियो था। नेक्स्ट वीडियो के साथ हम फिर हाजिर होंगे हरियाणवी बैठक में। इजाज़त दो, राम राम, प्रणाम, अस्सलाम वालेकुम।